सौतीनी एगो नंदो मिलल बे ओकरा कोनो काम धंधा से मतलबे नहीं के मुजोर ना गरजोर नहीं दिन भर मेकअपे में लागल रहती है। घर के कोनो काम धंधा से मतलबे नहीं के जे होई कि ना होई। बेटा मन में लड्डू फूटा। हाँ? नो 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 नो। का देखले बड़ो हम ना देखो ओकरा से टंच माल तो हो देबा मने सीन तो हो दे लौकता तू थोड़े नु दिखाई हो लौकता हो दे। बाप रे बाप, यही से सौतीनी हमरा मेकअप के पीछे पड़ रहे ले। दूधू को कुकुर सन के झुकैले रहती है। ए लाछन लगाइबू हमरे पर लगाइबू लाछन हो लौकत नहीं खे उन्नतिया के बेटा सब हम झुकैले बानी ओई बेर से तोरे के त निहारा तरस। हे सूरज नारायण एकर विचार रहुआ करे उ का करी हन लौकत नहीं खे आंख से। तोरा और नहीं लाइन मारा सन ओइसे तू हमरे पर लांछन लगावत कोनो जरूरी नहीं के ओइसर कुकुर सन के त हम भाव न दिले। रे रे उन्नतिया के बेटा तोनी के हम बोलै नहीं करे ए दिन में बोलेबू तो ना रात के बोलेबू तो चल आए। एनतिया के बेटा सन तनी के का आंख चेर के देखत रह तनी के घर में माई बहिन नहीं के करे। ए घर में तो माई बहिन बा पर तोरा खानी टंच माल नहीं के। ए तेरे बाजार में देखइबू त के ना देखी। ए जा सौदा सन कट करता सनी जा सनी से तोरा मुड़ी पर बैठल बानी सन हवा ना खइसन ने हवा खाता लन कथि ताकत सन टुकु टुकु देखइबू तो ना देखेम सन। ए काती करते इजे रे काथी करदानी हवा खादानी। अरे साला रे इजे एक या कूलर लागल बा आई बड़ा हवा खाए साले इजा माग साला एसी कूलर में मजा कहां बा जोन तोरा झोपड़ी में बा। ए साले झोपड़ी में हमरा खातिर रह के बनल बा त में तोरा काठी मिलत रे। रे तोर घर कोनो ताजमहल से कम बा त हमरा खातिर बोल रही बा हमनियो खातिर बा। देखा तारन साले कुदारी मार के कपार फोड़ देम साफा। साला मार के कपार फोड़ दे चाहे कुछ कर दे एक बेर सार बन जो। सरवर कोनो के कहां रे मार के साले कुदारी तोर कपार फाड़ दे सरो को लेके गरिया हो तारो बाहर वाला गाना फाड़ देम तारा के साफ। बाद में दूसरा के खूब छुपी है पहले अपना बहन के शादी बियाह क के हटा देवे के चाहिए। ए साले को हमरे जिम्मा बा हैं तो जेठ बड़ा तू तो केकरा जिम्मे बा। ए हमरा के थोड़े निहारत रहला सब भौजी के निहारत रहला वसन बैठ के। नहीं रे ए हम का जानी हम अपना काम में लागल रहनी है। अच्छा उस सरोले को हम छोड़म ना एना सरोले ऊ तो साला चल गेल खाना वाना बनैले बड़ा लगन। हां चलो बनल बा उजर भात पियर तकार। हमरो एगो सपना रहे जे ससुरा में जाम त राज करे ई सब तिनिया ननद मिलल बिया कराक्सिन मिलल बिया सब अति क के रख देल बिया दिन भर सुतर रहती जा घर में रील बनावत रहती है कोनो काम धंधा से मतलबे नहीं के खाली खाए हुरी ह ना बैठल रहन घर का ना हमरा बारे में बोलत सब मार के थुतुन भसका देम तो जल्लू भसकाओ ना तनी दिन भर खाइबू पर रह त खाम ना तोर खादनी का 20 बेर कहतनी खाएम तो खाइबू करबू ना करेम काहे ना करबू काय करी करबू ना खाली ना खाइबू करेम त ना करे हमरा रील बना को तब जाई कार करे ना बैठ के करेज पर मुंह दरियन डरम ना पर छाती पर बैठ के मुंह डरे नु पाठा होइयन खा खा हो केम ना तोर कमी नहीं खातनी का ना अपना भातार यार के ले कमी नहीं लिया खाता अब अपने भाई के खातनी बाप के खातनी तोर बाप नहीं के करेज पर एथि कइले बाड़ी
कथी कइले बानी कथी लौकता दिन भर बैठ के रील बनाते कथी करी उहे नु खाली वे लूर वाली रील बनाए में ठूस से में पटाई रहे में और का से मतलब है तोरा तो वो बाटे भैंसी जैसन बात कर रीलो बना के मोबाइल कबो देखले बाड़ू सुध से ना हो रील रील बना ले देखले बाड़ू ओला मुंह का होके के चाहिए करिया बारू पट्ठा बारू तो रील बनी तार से उहे न मुंह न थुथुन आ भातार खोजी मीठू त का तोरे लेखा तोरे ला त बनाम ना हां तेका देखत रहिए केंगा बनावतनी देखते नु बानी तकला बेसी बोलू न तब सब तोर जबान घींच ले सरस्वती हमरा के कदे झूठा खोल के हमारा चलते के सब होता घर में तू ही खराब होता रहो सब होता तू ही घर में सब खराब होता तू ही ना इतना चलते बाप रे बाप जाने के घर में रखले ले रुक रे बेटा सरस्वती ने खड़ा ना भाई के छट हट ना हट मारा भौजी मारा और मारो मारा भौजी मारा सरवा हमें तो जाता है कजा चलता होता का देखो कर बियाह करो का को बियाह को दी रे लइका मिल सब नुनी मन घर पर मिल सब जाने जाए बियाह को जब बोल के हैं ना छोड़ दे छूटा सार खानी छोटा साल बियाह ओकरा कोई लगे पिक दी हम ओकर जीवन के साथी निमन से मिले के पढ़ल लू ना लड़त या तो ठीक करती है बाजत रहत या ठीक बा ये साला का हमारा होम वर्क साले तू रहो मरता रास्ता तू नहीं ना बहन बियाह जवान बोलो के साथ तब तू रही साला निमन घर पर मिली तब हम पहले के बाजी ताला रे कोनो को घर में निमन खोजता रह जाई नहीं अपने भाग जात के खोजता रह जाई निमन साफ कन के मारे अरे ये जो तोरा माल तोरे हम के एक चांस नहीं करे कौन बोला सब चल बोला पर निकाल देनी ओकर बियाह करे में की चाहिए हम नहीं रखना अरु हम बियाह के हम को तारीख फोन को लगा हेलो पंडित जी प्रणाम करता नहीं हाँ आयुष्मान भव खूब जियो बोला देखी ना हमारा बहनिया के तनी दूल्हा खोजी ना शादी करावे करे अच्छा वही बबिया के अजी जी तो बस चिंता मत करी हम नहनी धोनी खा के तुरंत हम लेके आ रहल बानी निकाय जल्दी हम तो व्यवस्था करी सर हाँ हाँ आ गई हम तो तैयारी करी हम आ रहल बानी पंडित जी चल जल्दी दिवाली प्रणाम करता है चल चल पंडित जी आते हैं चल एकदम लियल भाई हां देख चिलम रहे तब मजा आई ये लोग कोई दिन हो गइल बा भैया हां ओ कहे आ क्या तब बोल वो दिया कौन रे हाउ और की टंच मालवा कहां वहां वो दे देखो जी तू करत काथे भी आई रे कल के पूछा ना चल जाओ ऐसा ना हम जाके तू जाके फोन कर ठीक बा फोन आई नु तो कहिए हम को के आवला नु सिटी मारे आवला कि ना सीटी मारे ना को के दिए जो हम ये चाहता नहीं पटिया ओकरा के जो no. कोई को काहे रोता रो हमर भौजी हमरा के बड़ा प्यार देते भैया से मार के वही किया हो भौजी नु कटासिन बोलले बिया ओकर चेहरा नहीं खनीमो हो हमरा के सपना देख चले तोहरा ऐसा खूबसूरत चेहरा के लगे नु ओइसन कटासिन भौजाई के रहे के चाहिए हां हम इतना खूबसूरत बानी अरे बाप रे बाप जब हंसलू नु त मोती झरला तोहरा मुंह से पर उ काहे हमरा के हमेशा गाड़ी देत रहे क्यों अरे लेनु तोहरा से समझलू तू इतना खूबसूरत बाड़ू नु तोर खूबसूरतिया देख देख के जर्जर भरेले अरे बाप रे हम जान तो नहीं रहनी इतना खूबसूरत बानी तू मत रो अब ना रो हम बानी ना ताजमहल बनवाए थे रतवा में उखवा में बाक हो केंग बोला तारा तू हां ओही में चलबू तबे नु ताजमहल बनी जयवा की रे ताजमहल बनो खला तरह की ना बस केंग बोला तारा तरफ बोला तारू देखा ना अबे हमर भौजी आइहन खोजते कोबे के निकलल बानी घर से एगो आई का
आई का अब दोसर आइबू आ तो गइले बा कोरवा में आइबू का बाक होके को बोला तारा एकदम रे लाज लागता लाज लागता ओह नो चुमा दना लाज ना लगे दादा के को बोला आई दादा हो दादा के नहीं बोला तारा खराब बोला तनी का और भौजी आई हां एगो चुमा दना अच्छा ठीक बा तू कहत रहे इतना तो सोचता नहीं दर भाई अच्छा ठीक बा चलो इतना कहत रहे तो बेटा मन में लड्डू फूटा हाय बाप रे भाई सारा इज्जत माटी में मिला दे तू कत करती करे तू कत करती करे हाउ हाउ कोरिया का करता है ओ भूख लागल दारू कोरी घर साइड के खा गो चल लड़का वाला देखे ए रुक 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 ना सुन ना का बोल भैया कह दानी आज नु गजब मजा आई था मजा जानो हां हमरा नहीं साले हो साला छोड़ के काय भगली रे छोड़ के काय भगली रे साला सुना ना पे बतिया का गइनी तू चुमा लेत रहनु हां तो हमरो जुनून जा गई छो ऐसे गइनी एगो गोड़िया का ओवर एगो मालूम चुमा लगा साला छोड़ गांव से भगलन तो सब मार के गत्तर काट ले हैं चल साल चल गांव में दोसर माल देखल जा एको गो निकसन फंसत बियाह शादी के साथ पंडित जी हैं का? प्रयागराज ए महाराज जी प्रणाम आयुष्मान भव बच्चा जावा बोला कुशल मंगल सुनावल जाओ सब बढ़िया बा एक महाराज जी तब केने निकलल बानी ए जा तनी गोधना का बहन के अगुवाई होखे वाला बा ओही में लइका का बोलेले बनी उहे जा तनी ताका देखी सुनी में करे खातिर आजकल लगन सब उड़ा गइल हमारो तो दोसर लइका देखला का जरूरी बा महाराज जी हां तो देखी गांव नगर में अपन गांव का 10-10 गांव के लइकन के बियाह अपने करावे नी एकदम करावे नी हम हमर बाप हटी ना। दादा खानदान पूरा ये काम करत ई चलई बताई, अपने के गांव में रहते एगो अपना ही के गांव के लइका सुधा साधा कुंवारे रह जाए निमन लागी ना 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 ई एकदम जायज नहीं के तो एगो बात उपाय बा देखी हाँ। लइका खोजे जाए खर्चा होखी हाँ। समय जियान होखी मेहनत होखी ठीक बा ओकरो गोदनो के दहेज देवे के पड़ी हां इस सब के प्रॉब्लम के सॉल्यूशन हमरा लगा बा का सॉल्यूशन हो बाबू आ एक घड़ी ऑफ सीजन होके जाता अपने के ओनहु से कमी नहीं होखी या कुछ एक्स्ट्रा हमू दे दे है तो बात का बा पहले खोल के तो बताव वहे के इहे रोलक हो के बहनिया से हमरे बियाह करा दी हां जौन कोहम तौन खर्चा बर्चा हम दे दे है तय में कहे के का बा आई तो बहुत अच्छा बात कइल गोधनो का खर्चा बात जाई हाँ, हाँ, आ एकदम होनहार लइका बा तो तू बाबू चिंता मत कर हम गई नहीं बस बात फिट कही नहीं ओकनी के फोन करके मना कर देता नहीं तू 2 मिनट में तैयार होके आवा आ बियाह का तैयारी कर हम फिट कर देनी एकदम एकदम बिना दहेज के अपने के एक्स्ट्रा भी कुछ दे हम ठीक है बाबू ले ले जा तनका सब हमरा और सब बिल्डिंग एकदम फील्डिंग करी ना अब बस हम चल नहीं तू ले ले आवा तनका हाँ, एकदम, गांधी जी के एकदम, में से ले ले ठीक बा हम हाँ, चलनी हम बाहर बाहर निकल से बाहर पहुना आए वाला बड़ा सा का सकल बनेले बिया रे आता रे मुंह काला कके अच्छू जरा अगुआ अवतार सो जल्दी करा जाके तैयारी कर सांस के कर व्यवस्था करते हैं जल्दी आके जल्दी आके व्यवस्था कर जा रे साला जा रे जल्दी कर बाहर जजमान बाहर निकल जाओ जजमान प्रणाम पंडित जी आयुष्मान भव आ गए नहीं चलिए बैठिए पहले बैठिए मार बबुआ पानी ले आओ पंडित जी का पानी ले आओ बड़ा गर्मी बा का करे का करें बड़ी गर्मी बा देखता नहीं चैत बैसाख के महीना में कितना गर्मी था पंडित जी बबुआ कब लो आता अगुआ लोग बस आ गनी लोग तो पीठे पर बानी लोग जैसे तू जानते बानी कि ना के थी बा लोग पान उन हाबी जाबी लोग खा ए, पी हाँ। पानी पानी हाय साला का करे आइल बड़ा सरे रे साला पिला तू के नहीं ले रे तो बहन के देखे अरे बहन के देखे रे साला तू का कर रहा बहन के देख के रे हैं तोर बहन होई बने रे सारवा कहता ला छोड़ बारे लिया लो लाठी का भई रे ता ए पंडित रुकी महाराज का बात बा पहले तो बताई काहे झगड़ा करे लगनी लगी ए हमरा दुआर पे काच कर आइलो हम तो अगुआ के पैरा जो आता नहीं और रहुआ देखि सारवा के क्या बतियाता
सार सार बेसी मत कर, सार तू लगबे, हम तोर बहनोई बने आइल बानी। देखी तो इलाज खाए वाला काम करता कि ना क्या बतियाते ही जवान बहिन है ना, सुन। को जवान बहिन घर में कुंवारे रह जाए उ निमन बा। आकि हमरा ऐसा लड़का के हाथ में आ जाई तो तोरे एगो बोझ मुड़ी पर से उतार दे है। ये तो पानी रुके के जब सब चीज तो हनिया कर लेबा लगन तो पंडित जी काला बेल धुकाला बोले लेबा लगन। महाराज जी प्रणाम। हां आयुष्मान भव। का बात बहुत खोल के बतावा लगन। हां खुश रहा बाबू। हमरा कहे का मतलब बा जे हमनी अगुआ के बोलेले बानी त इस तरह हमरा देबे काती कर आइल। देखी जजमान लड़का ये अगुआ ये लोग आइल बाटे। हां ए साला के हां एकरा को देरो बियाह करे के। हां दादा लाखों में एक लेके दादा ने हीरा खानी चमका दादा ये साला इधर हमरा हीरा के लड़का ना चाहिए, हमरा ना चाहिए। हम अपना बहन के लंगड़ लूला से बियाह कर दे भाई। हई साला एकरा के तुम कोनो जिंदगी में बियाह ना करब अपना बहन, कोनो जिंदगी में ना। हमरा से कर देबनु तो तोर जाई तू ज्यादा ही नहीं के बोलो। हे एकरा ढेर दिन उला पिटैले, इस साला के ढेर दिन उला पिटैले। जइबे कि तू पिटैबे रे? महाराज जी देखनी आई ई दोसरो गाड़ी दे सकत रहलन, मने खाली सर सर काहे देलन। ए साला तोर मुंहवा दा, तोर मुंहवा काना जाने किसी के तरीका बा। है सर सर खाली काहे कहता रहन। काहे कि अब ई रिश्ता में तो बनियन हमें सार कोई से पहले ही सार बहनोई के रिश्ता तगड़ा करता। साले तोर मार के तोर देख के सब बोकल झाड़ दे। देखी जजमान झगड़ा कइले जो कोनो फायदा ऐसन लड़का ढूंढे खातिर अपने कुछो करलम ना मिली। हमरा देखे ढूंढे के साला ऐसा आदमी हमरा ना चाहिए। हम अपना बहन के कोनो लंगड़ लूला से बियाह करा दे, बाकी एकरा से ना कराम। तो पंडित जी के काहेला बोलावा तनी तो जब सब चीज कर लेवे के बात तो सात खानदान तो हर बाबू दिया लेके खोजियन तो वो है सन का दामाद ना मिली। ये रे ना मानी साला ई ना मानी। रुक रुक कुछ नहीं कहू। ये साला के हां दादा लागता पंडित जी बियाह करा दे। पंडित जी के साथ होगा। अरे इज्जत खाता में हम साले ऐसा ना बोला क्या होता है।